संगवारी हो, आज मैं छत्तीसगढ़ के जानकारी वायरल वीडियो लेके नहीं आया हूँ, मोर खुद के मुद्दा लेके आया हूँ। आप सब झन वीडियो ला पूरा देखिया, काबर कि आज खास हवय भाई, आप सब झन के सपोर्ट के मोला जरूरत हवय। एकर वजह से आज वीडियो के माध्यम से मैं ह आप सब झन मेरन आए हूँ। संगवारी हो, मैं ह जिन पंचायत म निवास करथव, रहिथव, वो पंचायत के सचिव और सरपंच के ऊपर मैं ह ये वीडियो ला बनात हूँ, काबर कि मोर जिन फोन है, मतलब नंबर है, वो नंबर ला 3 से 4 महीना हो गए ब्लैक लिस्ट में रखे हवय। और एक चीज अउ बताना चाहता हूँ, गांव के कोई भी सदस्य के कुछ न कुछ सरपंच और सचिव में काम आते रहिथे, अउ वो ह फोन लगा के वो काम ला, मतलब पूछहीच ओखर मेरन कि कहाँ हस भाई से, तभे तो काम कराही ना, या कोई ना कोई काम आते रहिथे तो फोन के माध्यम से होथे, पंचायत में जाबे तब होही, ओकर घर में जाबे तब होही, ये सब रहिथे। मगर फोन लगाए बिना तो कुछ कर नहीं सकच, काबर कि कहीं न कहीं कुछ बात तो करना रहिथे। मगर मैं ह आप मन ला लाइव प्रूफ दिखात हूँ, मोर नंबर ला 3 से 4 महीना हो गया ब्लैक लिस्ट में रखे हे सरपंच और सचिव ह। जेन गांव के सरपंच हवय और गांव के जेन सचिव हवय, मेन सचिव, वो दोनों झन के पास आप मन ला मैं लाइव कॉल करके दिखात हूँ, ठीक है, आप मन देखिए। आपके द्वारा डायल किया गया नंबर अभी व्यस्त है। ठीक है, कृपया ये है सरपंच के नंबर। ये देख, सरपंच लिखा है, उल्टा दिखत होही आप मन ला, देख सकत हव। Please try later. ये है सरपंच के नंबर। अब मैं आप मन ला सचिव के नंबर दिखात हूँ, ठीक है। You have dialed is currently busy. Please try later. आपके द्वारा डायल किया गया नंबर अभी व्यस्त है। ये रहिस हे दोनों झन के नंबर, जिन ह मोर नंबर ला ब्लैक लिस्ट में रख दे हवय, ठीक है। तो जैसे कि ये वीडियो में देखे हो आप मन, मैं लाइव प्रूफ मोर फोन लगा के दिखाए हो, अभी तक के मोर नंबर ला ब्लैक लिस्ट ले नहीं हटाए। संगवारी हो, इमन ए पाय के रखे हवय, काबर कि मैं गांव के आवाज, पंचायत में जो भी काम होथे ओखर ऊपर कहीं न कहीं छोटे मोटे मुद्दा उठाते रहिथव, साथ ही साथ सवाल जवाब करते रहिथव और मनमानी पंचायत में काम होवत हे, ये सबसे बड़े बात है। और बात ये है कि मन आवाज मत उठा सका, ऐसे करके सीधा सीधा नंबर ला ब्लैक लिस्ट में रख दे हवय। मैं एला 3 से 4 महीना हो गया पंचायत में भी जाके मैं बात ला बोल चुके हूँ कि मोर नंबर ला ब्लैक लिस्ट से हटा दो भाई, जेकर से मैं कुछ आप मन में अगर मान ले इमरजेंसी में कुछ काम आ गया तो मैं कैसे कॉल करूँ। आप मन ला यहू चीज बताना चाहता हूँ, कोई दूसरा के नंबर से मैं कॉल करता हूँ तभे बात होथे, वहू कुछ खास मुद्दा, मतलब कि कुछ खास बात नहीं करे, ठीक है, हाँ ना, यही बर बोलथे। मैं वार्ड नंबर 10 के रहइया हरव। वार्ड नंबर 10 में पानी के समस्या हवय बहुत ज्यादा। ये जेन पानी के समस्या है वो तो भाई हमर हक अधिकार है, और हक अधिकार के नाते पंचायत में टंकी घलो है, मगर टंकी चालू नहीं है, ठीक है। एकर वजह से हमन पानी के मांग करत रहे लगातार, और लगातार मांग करते करते साल भर हो गया, अभी तक के नहीं आए। जेन गर्मी में मैं मांग करे रहे हूँ, वही गर्मी के दिन फेर आगे, मगर अभी तक के पानी के समस्या, पानी के समाधान नहीं होई। आप मन ये वीडियो ला इतना ज्यादा शेयर करू भाई, आप मन के निवेदन करत हूँ, हाथ जोड़ के गुजारिश करत हूँ, वो विधायक जी के पास भी पहुंच जाए, जोन ह कहिथे हमेशा मंच में, खुले मंच में बोलथे माइक पकड़ के कि मोर विधानसभा के अंदर कोई ऐसे पंचायत नहीं जेन पंचायत में समस्या नहीं। तो आप मन ला बताना चाहता हूँ विधायक जी, दीदी, कि मोर पंचायत में मनमानी काम होवत हे, सरपंच और सचिव ह नंबर ला ब्लैक लिस्ट में रख देथे। ज्यादा अगर बात करबे त, ज्यादा मुद्दा उठाबे त, ज्यादा आवाज उठाबे त, ज्यादा सत्य बात बोलबे त, त मैं चाहता हूँ कि ओखर पर कोई ना कोई कार्रवाई किया जाए, जेकर से आम जनता ह ओखर पास बात कर सके। काबर वह मालिक है हमर मन के और वह हमर गांव के सरपंच और सचिव है, तो गांव के सरपंच सचिव के नाते कम से कम वह कोकरो भी कॉल लग सके और कोकरो भी कॉल ला उठा सके, ऐसे कुछ सिस्टम करो, बात करो ओकर से। और साथ ही साथ दूसरी चीज ये हवय, चाहे गोदी माटी भी डलथे भाई, गोदी माटी में कहीं ना कहीं मनमानी करे जाथे, ऐसे लगथे। साथ ही साथ आप मन ला यहू चीज, एक ठे क्लिप हवय वीडियो, उहुल दिखात हवय ह, स्पष्ट रूप से गोदी के माध्यम से बोले गए हवय। एमा कैसे गोदी माटी? हाँ? एमा? खनाथे का? ये तो जेसीबी में खना है। आज जेसीबी में खना है? हाँ। जेसीबी में खना है कि लेबर खना है? मैं तो कहा था गा। ये चिन्ह देख लो भाई। ऐसे खने नहीं तुम सब गा? खने नहीं तुम सब जन? एला खने नहीं है सब लगा। पूरा माटी फेंके बेटा, माटी पूरा खने नहीं। ज्यादा लबारी झन मार, ले किरिया खा के बता दे। लेन किरिया खा के बता दे, ओतका गोदिया, अब यही बात में बोलता हूँ। हाँ, तब सही नियम ला बतान भाई ते हैं, झूठ कार बोलता है। त नहीं, ईमानदारी में बतान भाई, अब मैं सुघर पूछा था, का बोला थे? ये जेसीबी खने नो है? हाँ, त फिर कैसे बोला था? वही बात ला बोल भाई। मैं वो नहीं कहा था मेरे बाप, तुम उल्टा समझता होगा। तुम खनत हव सब, लेकिन ये का चीज ले खनत हव, तेला पूछत हंव गा गोधियार में मैं। तो फेंकत हन गा, खने नहीं है। जतका माटी ऊपर कुड़वार के चालू करके फेंके, कुड़वार के फेंके। हम कुदरा नहीं चलाए, तेला का? ये हा जेसीबी म खनाय हे गा, कल के मैं देखे हंव, तेखर सेती पूछे हंव। बता भाई, तैं हम कल नहीं जानो, ठीक है? तो ये सब है पंचायत, मतलब मोर गांव के, और मोर गांव पड़थे कबीरधाम जिला, ठीक है, पंडरिया ब्लॉक, ग्राम पंचायत अंधियारखोर, बहौना दीदी हा उहाँ के विधायक हवय। तो आप मन ये वीडियो ला जितना ज्यादा हो सके शेयर कर दो, जितना ज्यादा हो सके लोगन तक पहुंचा दो, ठीक है।